मंझ कोटन खाबो आहियां मंझ कोटन मारू मान अचनि खाबो आहियां मंझ कोटन मारू मान अचनि अची लहन सूर संदम अची लहन सूर संदम आऊं इन आस में वाया मारूम जा शाल अचनि अजी मुंहिंजी कसार लहन माना ये भाई जानदा हे जेके हींअर क्लास है की पंहिंजूं निकितियूं आहिनि इहे शयूं हींअर निकितियूं आहिनि अॻे जेके बि वायूं या जीअं पंहिंजो ॻाईंदो हू त भक्ति अंदाज़ आहे हुनजो मोहन भगत जो उहो आहे भक्ति अंदाज़ ऐं हीअ जेके अंदाज़ पंहिंजा हुआ इहे ॿाहिराड़ी जूं कचारियूं हुयूं न उन्हनि में आलाप हूंदो हो माना सरगम या अहिड़े क़िस्म जी ॿी का शइ कान हूंदी सही ॻाल्हि माना पक्को पुख्तो राग जेको असली हो जी निज निबार दुख जा ॾींहं थी कटा ओ वियोतनी सां वंडिया वो ॾाढा लंघे वियम ॾींहड़ा ॾे मोकल त मिलां ॾे मोकल त मिलां ओ ख़ुशि थी तिन साण खिला वो ॾाढा लंघे वियम ॾींहड़ा ॾे मोकल त मिलां उठड़ा मींहं मली रती मियां ओ उठड़ा मींहं मली रती मियां ओ टुबियूं ॾियो टोभन में सरतन साण जिला ओ ॾाढा लंघे वियम ॾींहड़ा ॾे मोकल त मिलां माना अहिड़े क़िस्म जूं शयूं हूंदियूं माना हिकिड़ी उन्हनि में सरतियूं साण टोबन में की मतिलबु बरसाती मौसम हुजे इहो मुंद साॻी मिसाल ॾिसूं था हींअर तमन्ना पे कईसीं वाह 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 माना अहिड़े क़िस्म जूं शयूं हूंदियूं जिला इहो लफ़्ज़ बि पुराणो आहे पंहिंजो ओरिजिनल पंहिंजे